अब बताई नया ड्राइवर के चाहे पुरान ड्राइवर के हॉर्न ना बजाई है ना ऐसा ना सर राइटर हो गए रे भाई नया नया ड्राइवर में हॉर्न में धोई धोई क्या पता तो का करो हॉर्न ना बजाई ओकरा लिखल जाइए पूर्वक ड्राइवर बा बेमतलब का हॉर्न ना बता हाल महाबोका बा लिखा वाला बोका अगावे वाला महाबोका अभिषेक साउंड सर्विस गलीमापुर यह साउंड हो अच्छा ये ना हो एक तो रोडवा को पारे गो बा दुआरे पर लोकल हो अभिषेक साउंड सर्विस गलीमापुर 51 रुपया दिल बनी हार्दिक अभिनंदन करो बताई वहाँ के द्वार पर साउंड रखल बनी तो वो पुरस्कार देनी तू नाती 1 रुपया ना दे तू कैसा साउंड बड़ा अपना घरे पानी तब वो पैसा भेजता है अमन साउंड सर्विस यमन हनु हाँ अब तहार रहन तन ठीक लागल उन्हें से जितना दुगुना तर देवे के बाद जब जब सीटी उठाओ तहर माइक जब घबराओ तो 100 रुपया फेंक दियो उतने से तार केस दबर रही पैसा फेंकी हो भी यार ईटा मत फेंक दी हो आओ तारा विवाह में सुनीले कि नाथ बिना जात के कहाइले भक्त लो बोलावेला तो दौड़ल चली जाइले सेमरी बेचारी रोज डगर निहारी तब कर जाकर रौरा झूठ बैर खाइले अमन टेंट हाउस के मेन ऑपरेटर 51 रुपया दिल बनी हार्दिक तनौरे के टोन डाल दी अमन बाबू नाम विजेंद्र हमरो टेंट हाउस बका जी ए महाराज हमर टेंटवा कहने के पहुंचाओ जी हमरा मितराम के टेंट हो अब हम बहुत आगे बानी हमरा टेंटो बा जरा भी शादी बियाह पड़े हमरा से संपर्क करी अपन टेंट लेकर हम चल जाए लेकिन हम जाए प्रोग्राम में टेंट लेके जाए दोसर के भगवान झूठ बड़ी सेवरी के खा गई और भाई लक्ष्मण जी रोले जाकर खाइले अब आई भगवान के विवाह कीर्तन में आज पूरा गांव के सहयोग से अखंड संजाम संपन्न भइल हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे एमे 3 आदमी का नाम लिखल बा केकर हरे माने महादेव के और तीनों नाम देखी किंग बनावेला बनौले बा कितना नीमन काहे कि शिव जी अमर हम चारों लोक में बाड़े तब पहले हरे से चालू कर जाला
ऐसे कि शिव जी सबसे पहले आ गए दुनिया में और ओकरा बाद हरे तब राम यानी त्रेता में राम जी बन के भगवान आ गई आ द्वापर में कृष्ण बन गई तो तीसर का स्थान पर वहां के नाम ते में 3 आदमी के नाम लिखल बना लेकिन में माता लोग का नाम नहीं लिखल यही से राम विवाह शिव विवाह करावल जाला कि अपना पिता के 24 घंटा नाम ले बन अपना माई का नाम ले मंदिर में जो जमीन दान कैले बनी रामेश्वर राय श्री रामेश्वर राय जी और पूरा समस्त परिवार का हम प्रणाम करो पूरे जादू समाज के प्रणाम करो जे माता रानी के जमीन दान कैले बानी यह ऐसा एगो दान कैले बानी जो दुनिया से को मिटी ना किश्ती वही रह जाती है तूफान चला जाता है और कीर्ति यही रह जाती है इंसान चला जाता है। 1 नंबर काम राय जी रहुआ कैले बानी आए बड़ा कैसन हिंदू लोग हो गए बा मंदिरवे में से धो के खोखोर लेता आज देवी देवता के घर उजारेला और बताइए ऊपर कौन दशा हुई कौन दशा हुई ये भगवान के दान पेटी में से बिकार के लेके भाग जाता रहता पैसा ए सराय जी रुआ का हम बहुत प्रणाम करो और माई से निवेदन करो कि माई एकर पूर्ति एकरा 10 गुना करो ऐसा नाम विवाह करावल जाला कि पिता के नाम ले लेबन त माता के नाम लिखल जाई काहे कि माई बिना बाप अधूरा आ बाप बिना माई अधूरा नारी बिना पुरुष अधूरा आ पुरुष बिना नारी अधूरा ऐसा नाम विवाह करावल जाला काहे कि शुरू भइल असयाम न त जे जजमान बनल होई वो अपना पत्नी के संग बैठल हो पूजा भइल पत्नी के संगे आ पूर्णावती भइल पत्नी के संगे काहे कि पत्नी बिना पति अधूरा बारे जेकरा मेहरारू नहीं खे उ बंठा बारे बंठा आ जेकरा परिवार बा उ का बोलेला पति परमेश्वर औरत धर्म पत्नी हाय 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 वही पत्नी या पति के विवाह गावे के बा बोलने लगल हो फिर बक्सा के दी फिर बिगड़ गई बक्सवा छोड़ देता रहू ओकरा को वेल्डिंग काइंड को करा दी हेल और बड़ा के बक्सा में तब भगवान के विवाह वो जगह सभा राजा जनक के प्रतिज्ञा रहे कि जब शिव जी का धनुषा के तोड़ दी उनका संग अपना बेटी के शादी करो राजा जनक ऐसा परण कहे कहले पागल रोले राजा जनक पागल तो ना रोले का जाने धनुषा के तुर दी कई आन्हर तुरित की लगड़ तुरित की ढेबर तुरित लेकिन राजा परण ना कोइले राजा दुनिया के देखौले कि बेटी कैसन होखे के चाहे बाप के प्रतिज्ञा के बेटी राख ले लो और बेटी बन से भी निवेदन करो अपना माई बाप के लाज रखे के बाद अपना गांव के अपना जाति के अपना समाज के मूड़ी के ऊंचा रखे के बाद माई बाप जौन कहे बेटी लो तौन करे के बाद माई कहती है जब अपनी हई काम करो कबो लड़की के उल्टा काम ना करे के चाहे सीता के देखी सीता विरोध ना कर देती जी बाबूजी काहे प्रतिज्ञा करता रहो हम राजा के बेटी है तो कौन राजकुमार से हमार बियाह होके के चाहिए आ तू है रावणों के में बुला ले बड़ो आ कहे रावण तू दी हमार बियाह कर देबो लेकिन राजा जनक जानत रहे ये जे सनियत तो सन बरक भाई कहां गइलो तू बाजे त छोड़ देता ओकरा कनेक्शन में काट दो ना तो हेजवा से देखो है से कुछ गोविंदा राय जी पुरस्कार दल बने कान पे हार्दिक अभिनंदन बा अब एक ढेर मत खोल दो कम रखो ये पहले बोलो तो लो रखो
जन तकदीर में लिखल बा बेटी बहन कौन हुई भाग में